जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? सब बने बने हवा ना? आशा करत हूँ कि तुमन सब बढ़िया हवा अउ महू बढ़िया हूँ। हम मन बढ़िया हन। त कहाँ हन हमन रे? अभी हम जात हन पुतरी पुतरा के बिहाव बर डारा टोरे, डूमर डारा। डूमर डारा अउ परसा बांध। परसा। ठीक है, चलो। ये रहिस डूमर के पेड़, एम चघत हे नाना बली। पहली पाँव पर ले करे संगवारी हो, ओकर बाद चढ़े करा। अबे नहीं गिरस ना, अब गिरबे दाऊ। बेंदरा कचक गे। देख के चघबे ना, ठीक है। ज्यादा ऊपर मत जाबे ना, एक ठो पत्ता बस तो छोटे असन डारा ला। ये डूमर फरे का? है ना बली? हाँ, नीचे, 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 नीचे डाल दे। नाली में बस मत जाबे। हाँ, ठीक। आज नाना बली, ते तो बेंदरा बन गया। अउ एक ठो टोरना। अब डूमर टोर डरे ना, अब जाथन परसा पत्ता बर संगवारी हो। हमन नहीं फरे का? झर गए। झर गए? हम पहुंच गए आमा पेड़ के नीचे। अउ ये दे परसा के, अउ तोड़, तोड़ दे, तोड़ ना, छोटे मोटे तोड़। नहीं टूटा? दे, मैं तोड़त। दे, कमल धर। टूट गिस। डूमर ला मैं टोरे हंव त फूफा हा परसा ल टोरत हे। एक ठो अउ टोर। बस। चलो, टोर डरेन। अब जाथन हमन घर। दिखा दे परसा ला। ए दे। अउ कदम। आ गेन घर। कच्चा डूमर खाबे? तैं खाबे कच्चा डूमर? मैं कबर देखातस तब मोला ओतका बेर नहीं शूटिंग करे मोर तो। एला तो फरत फूलत कोनो नहीं दिखाई हे, पाक के गिरथे भर कथे। एकर फूल ह नहीं फूला है, नहीं दिखे। हाँ, देखे हैं। ते फूल देखे है? हाँ। ते? फल तो हम देख रहे। फल तो हम खाए हैं। नहीं जाने तो। मैं पूरा पसीना पसीना हो गया। तुरंत फरथे। उसने तो कथे। तो मैं अउ नाना बली हन बारी म बांस खोजे ला मड़वा बनाए बर। अउ सुहाना मन गे हे तालाब पतरी लाए बर। ए लौठी, ओ दे लौठी, देख घर, घर लौठी हे, देख। ये मन भुला के देख ना, लौठी ला। बांस नहीं दिखत हे। बासिन में आ तो। बासिन में आ। बासिन में आ गए हन, देखत हन मिलही कि नहीं मिलही बांस के कटही। बांस के निकाल ले, पसीना पसीना हो गया मैं तो। देखा कहीं बांस निकाले हन। अच्छा, अच्छा। घर में हे पतली बांस के डंडी, तेला मंगा लेना दू ठन ते हे घर में। हाँ। मोला तो हर खरीद से कर दुकान नहीं खुले थे, नहीं लड्डू बतासा लाहूं खात रहे थे। 10 के बबर। ये बेलना है? हाँ। ये कढ़ैया है। जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त अभी 12 बज गे, अउ अभी जस्ट अम्मा हे दे खाना खा के अभी उठत हे। त अभी मैं करत हूँ कंघी, है ना? आए रे पद्मा। अउ मैं ह गला म मोर मंगलसूत्र ह टूट गे हे, त खाली खाली दिखत हे, है ना? त कंघी कर लेथन, फिर गोठियाबो। अब मैं हो गई तैयार, अब ये दे दुर्गा हो गई तैयार, है ना? देखा दुर्गा तो साड़ी ला, ऐसे हो। ले मुड़ ढाक। ले अब आ गई, आ गई। का कहत रहे तेन के? जय संगवारी, आप मन कइसे? आप मन बने बने हवा ना? आशा करत कि सब झन बने बने हवा, हम मन। अब का साग खाए? वो उपास हस का? अच्छा, काबर पहिरे हस साड़ी, बता दे। पुतरी पुतरा के शादी हे। मोर बहिनी, इहू मोर बहिनी, सब झन हे मोर बहिनी। त का का लेके आए हे पद्मा मन, चला मैं दिखात हूँ। चला पद्मा। सुहाना पर्रा लेके आए हे। अउ का लाए हे मंगरोहन, देखा। पुलिस आ गे संगवारी हो। का चीज बर पुलिस आ गे? बिहाव करत हन तेकर सेती का, ज्यादा झन मत रही। कहाँ ले खरीद के लाए हे? बता, का खरीदे ला? ए हा हमर घर के पर्रा हा। अउ दउआ दीदी के बिहाव हे, देख रे। बिहाव के। ए दे सुवासा आगे, चुटैया वाले सुवासा, देखा सुवासा, चुटैया। ए दे सुहाना मन पतरी लेके आए हे। ए दे पतरी। ए दुर्गा ह भात खाही। हन दुर्गा? एक कमल के फूल भी लेके आए हे, ए दे। अच्छा दिखत हे, बहुत सुंदर दिखत हे। अउ बहुत कन पतरी लेके आए हे, बहुत कन नहीं हे, बस 5-10 ठिन सो हे। अउ चिंटू अभी सो हे, नहीं देखावा, ए मेरा गोलू सो हे, अउ जीतुओ सो हे, ओकर वजह से मैं नहीं दिखात हूँ। अउ मोर तैयार के होत ले चिंटू सोए रहिस हे। ए दे, सब एती बर साड़ी पहिरत हे, अउ नानू ए दे लइका मन ला साड़ी पहिनात हे। महू पहिनत हँव साड़ी। कहाँ पहिरे हस त? अभी पहिनहूँ ना, अभी भाभी पहिनाही। पीछे घूमना। पुतरी पुतरा के शादी होही अउ लइका मन साड़ी नहीं पहिरही तब का मजा आही, है ना? अभी साड़ी पहिरे के शौक लगत हे इमन ला, अउ जहाँ शादी होही तहाँ ले इमन ला फेर सलवार पहिरे के मन लग। बैठ गे हे, ओदे नानू तैयार होके आ गे हे। अउ एती बर ए बाजा वाले मन के हाथ ह रुकत नहीं है बिल्कुल भी, बजाए चला करत हे, एकदम कंझट लगत रहिस, चिल्ला के भी बंद करवाए हन इखर बाजा ला। ए दे, एखर पूरा बार बार एखर मुंह ढाके हे, तेन ह निकलत जात हे। क्लिप लगावत हे। हैं? का होथे? तो पकड़े रहे कर ना त दिन भर। हाँ, उसने पकड़े रहे कर। अब जीतू ल बैठारत हँव, ए दे। उठा दिए हन एमला। सो के आता तक होगा, सबे तो सुते। अन संगवारी हो, सब झन सोथे ना। सुवासा थक गे होही भाई, धरे धरे। चला जल्दी, है ना सुवासा, थक गे होबे ना। साबर ला धरे धरे सुवासा थक गे। हाँ भाई, अब बजाओ तुम्हार बाजा ला, कतका बजा सकथो कतका। तो कुछ बोलना चाहत हस? मोला बहुत बढ़िया लगत हे कि पुतरी पुतरा के शादी होथे अउ बहुत खुशी होथे। मैं आप मन से निवेदन करता हूँ कि आवा, बढ़िया शादी में धूमधाम से मनाबो। अउ ये चुलमाटी कोड़े जाबो हमू मन एकर साथ में, तो सब झन के सहयोग करे ल पड़थे। तो सीजी ब्लॉग में करिहा भैया, सब्सक्राइब, कमेंट दोनों करिहा, सपोर्ट करिहा अउ वीडियो ला बढ़ाहा भैया। धन्यवाद। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। चलो, चुलमाटी जाबो मेरे भाई। बाजा वाले मन ला बहुत मजा आथे। अब नाचे के बहुत खुशी होथे भैया, तो मैं देख नहीं पाता, अब अच्छा मजा आथे। राधे राधे। तेंजी तू तो नाच ठोकन। तो मैं बाजा वाले मन से आप मन ला मिलात हँव, का गाना मत है, गाना बाजा बजा बाबू, ए पान वाला बाबू। ए पान वाला बाबू। हाँ। चला बजावा तब है। अब बजावा ना, काबर हाथ हाथ थिरकत है तुम। अब हमन ह गुलमोहर के नीचे में हन अभी, गुलमोहर के नीचे में हन अभी, ये देख। एखर मुड़ी म पागा बांधल कहा है ना? पागा बंधवाबे? ए, तब भांवर पराबे त मोर का होही? ए दे, चिंटू उठ के आ गए दे। ए, तोला माटी कोड़े ला नहीं आवे, सुवासा, धीरे धीरे। हाँ, इखर चुलमाटी पूरा हो गए, अब हमन जात हन। त बाबू एमेर रहिस हे, तेन ह जात हे, पानी लेके आत हो कहिके एमेर पानी छींचे बर। त अभी मैं रोकत हूँ, ए रुका, रुका, एही मेर रुका है, पानी लेके आत हे बाबू। अब मैं ह धर डरे पानी बाबू के है चलाए बर। ए दे, पानी लेके आत हे। दूल्हा डौका दुनों दुआरी घेरबो का। ए दे मामी मन आ गे। है ना मामा दाई? सुरता लेथन ना। हाँ, सुरता लेथन, हाँ। ये दे दूध। अब तुम्हार बाजा ल बंद करा भाई, थोकन थोकन आराम करन दे। का बोलत हे? शादी में आए हैं। शादी में आन भी है, तब नाश्ता वास्ता तो मिले, मिलबे नहीं करे। हाँ, हाँ। त शुरू में थोड़ी मिलही, बाद में मिलही। अब इतना समय होगे, चुलमाटी लागे, एती तेती होगे, पूरा नाश्ता नहीं मिले, अब डायरेक्ट बराते मिलही, तइसे लगत हे भाई। देवता ला समय मिलथे, हन मामी, हन मामा दाई। ये मतलब फोकट में खवाबो, नाचत नहीं हे तेला, है ना, नाचही तब तो मिलही। हाँ, नाचही तभे देबो खाना, नाश्ता पानी देबो। पसीना तो ओगरेच नहीं हे, नाचेच नहीं हे। कपड़ा देवता ला के बेरा मिलथे, नाश्ता अभी नहीं मिले। दुर्गा के एक नंबर मेकअप होथे, आई शैडो बिना नहीं रहे। देखा, देखा रे आँखी ला। नहीं थके बाजा वाले मन ह गा। ले, का बोलत? कैमरा के पीछे बकर बकर बोलथे, यही हा, ए दे, ए दे, रघु हा। अउ जइसे कैमरा जाथे ना, तो बिल्कुल नहीं बोल सके। ए दे, मम्मा दाई, मोला बैठन देबे, बैठन देबे मोला। हाँ। तुमन सुवासिन बने बने हा भाई, जावा ना मड़वा के नीचे, हैं? ओ मेर रहिहा तब तो तुमन ला नेंग ह मिलही। त बाजा के साथ साथ डीजे भी ओदे लग गे हे। अभी घाम बहुत ज्यादा करत हे, फिर से मौसम ह फेर अदला बदली चलत हे, तो बाबू ओती बर कपड़ा निकालत हे। हाँ, दुर्गा मन घर ले आही मंगरोहन। अच्छा, एती आवा, तुमन सब साड़ी वाले मन एती आवा। अउ बतावा, शादी में का का करे ल पड़थे? शादी में सबसे पहली सुवासिन सुवासा बने ल पड़थे ना? हाँ। इमन जानथे, सबसे पहली सुवासिन सुवासा बनथे, तेला इमन ला पता हे। पघाल जाथे, फिर माटी लाल जाथे, अउ मैं हा जाथे, मैं बार बार गिर जाथे, फिर देवतला जाथे, फिर चिकट हरदाही होथे, फिर बरात आथे, फिर ओला नाश्ता पानी दे जाथे। मोला घुसा के घाम में कर दी दे दे, वो अपन मोर जगह जा खड़ा हो गए। सुवासिन जब तक नहीं नाची तब तक मंगरोहन ला झन देहा। तो हवय उपास, हड़िया उपास हवय ना आज। कांदा उसने रहे, तेला बिहान हेला खा डरे हैं सुहाना अउ नैना। हाँ, कांदा खा के उपास हवय। दे देवा भाई, अब छोड़ के ना रुक्मणी चाउर लवो। नाचत हे बिचारी मन। ए सुवासिन, मड़वा मेर ला मस्त साफ करके ए मेर अउ फूल उल बना। आय ती। है ना? सुघर दिखी चुक चुक। सब ला जोंगत हे। तो सुवासिन ह करी। सब ला जोंगत हे, खुद नहीं करत कुछ। हाँ, मैं नहीं करत हूँ कुछ। वो तो संगवारी मन देखत हे, मैं का करत हूँ तेला, हन संगवारी हो। ए मोर मुँहे मुँह ला देखत हे भाई। ले अपन अम्मा पापा मन ला पूछ, बने बने हवा कहिके। कैसे? तोर अम्मा पापा मन देखही वो रायपुर ले, पूछ ना। का बहा कहिके? तो तोर अम्मा पापा देखही ता पूछ। इधर नहीं देखा हमारा। दिखर पापा हाय। तहू बोल दे। हाय। सुरता करत हो तुमन अपन अम्मा पापा ला? हाँ। ए सुरता करत हे, अउ एह नहीं करत हव कहत हे। देखही तोर अम्मा पापा मन। ता एकर अम्मा पापा एकर से प्यार नहीं करे। अउ तोरा? त याद करथस त तोर अम्मा पापा मन प्यार करथे तोला ना। ए दे थोड़ा बहुत बचे रहिस तेला नानू सजात हे मड़वा ला। अउ जीतू कहिथे मोला तह जोंगत बस हच, अउ कुछ करत नहीं हस कहिके, त जोंगना भी कतका बड़े काम होथे हम संगवारी हो बताहा, है ना? बहुत आसान काम होथे। आसान काम होथे। अब अभी ओतके हा, अभी भुला देते त थोकन अउ कतका सुघर दिखत ते ना कहाँ दिखथे। उल्टा या पुल्टा, पति मन से अपन बात मनवाना है। हव कही? हाँ। हव कही? हव कही दीदी। हव कही ना? हव। हव कही? हव। कमल फूल में सजात हे। ए दे बाबू, तेल मौरी बना के लात हे। देखा दे बाबू। लइका मन ओती झगड़ा होथे, उनकर झगड़ा ल निपटावा। शादी बर बिहाव म लड़ाई झगड़ा कॉमन सी बात हे संगवारी हो, तइसने हुमन होवत हे लड़ाई। त सनी मैं भेजे हंव, ओ दे उनकर झगड़ा के निपटारा कर। बने थोड़ा चुंदी के चुंदा होतिस त मजा आतिस शादी बर बिहाव म देखे म, लेकिन जेतका भी होवत हे, चल ठीक हे। कई जगह होथे अइसना, झगड़ा उठा देथे कई झन मन, है ना? नहीं बनाए। देखा, पत्ता मन ला मोड़ दिए हे त बहुत सुंदर दिखत, गुलाब जैसे। जोर से घुमाबे त तो पूरा झर जथे ना। ले मन अउ पुतरी पुतरा के बिहाव कर रहिन हे। ई मतलब पुतरी पुतरा नहीं मिलिस हे त का चीज के पुतरी पुतरा बनाए रहा बता दे। लकड़ी के। साड़ी लगा दे रहे हैं चीर के। पताल के। मस्त खुशबू रहिथे एखर। ए दे नाश्ता पानी आ गे ए दे, सब झन बर। संगवारी हो देवतला। चला, नानू गोलू मन घर देवतला में जाबो। यही में ना ऐसे मुड़ ला ढांक लेथंव, है ना? ए ठीक रही। जीतू ल देखा एखर पसीना ला। दिखत हे? दिखबे नहीं करथे मैं। कैसे नहीं दिखत हे? बाद में दिखी छामा। दिखिस पसीना। एखर लुगरा ल देखा ए दे। हमर ले ज्यादा गर्मी अम्मा ल लगथे, लेकिन ओहा लइका मन के संग म रहिथे, अउ हमन थोड़ा जाथन तब फेर आग बढ़ जाथन। काबर के हमन हा अल्लरहा आदमी, तो करे तो पड़हीच। अल्लरहा मतलब अल्लरहा होथे ना। दीदी वाला देखा, अरे, दिल करना पसीना छूटत हे। त गर्मी में पसीना नहीं छूटी त का छूटी? ए लइका मन चिकट म जाए बर पारी बांधत रहिसे। ओ कहाथे अल्ली, दुल्ली, तिल्ली, चवल्ली। अउ तैं हा कौन सा नंबर के? बोल। पचवल्ली बोल। चेक लगावा का हे? माता ना रे, माता ना रे, माता ना रे, कैसे होगा तुम्हें? बोला दे। दुर्गा आ गए। खुश रही दुर्गा। साड़ी पहने हन तेकर फायदा होना चाहिए। हम काला देख के पता नहीं। डीजे आवत हे फेर ओले। चला, डीजे आवत हे। अब डीजे मोला खींचत लेकर दुर्गा आए। मोला बोई के लेकर ना दुर्गा। हाँ जीतू, आना। नहीं ना, आजा देख। ले ना मोर संग। देख ना, जैसने नाचे के मजा आइस, तैसने डीजे बंद करवा दे। ओ दे डीजे बंद। बरात आए लगी। ए मेरे बरतिया मन के अब ओतका बेर ले सीधा पल्ला रे, सभी कर उल्टा पल्ला होगा सबके दे। ए उल्टा पल्ला ले रे पहले हे। ला तोर डुरहा। दहेज में नहीं देबो गाड़ी लो। आती गाड़ी, जाती गाड़ी, गाड़ी म लग गे ताला रे, दुल्हा डौका के बहिनी ला ले गए पुलिस वाला रे। कुछु नहीं कहाथे दुल्हा डौका। हाँ, सब मामी मन। है ना? इंग्लिश में गा, इंग्लिश में गा। दार रांधेन, भात रांधेन, पसिया पसायन। अउ मोरे संग म कोनो गाय लगा ना, दुल्हा डौका के मेछा म हंसिया दतायन। एकर मूछ नहीं हे दे। मामी मन मोर गोठ ला सुन सुन के हाँसथे दे। हाँसथे। अब राती भाजी खवाल जाही ना। बैठा रे, बैठा रे। दरबर दरबर आइन बरतिया कोठा म ओलियाइन। कोठा के किन्नी चाबे खपरा धर, खपरा लावा इंखर बर, खपरा। नदिया तीर के पटुआ भाजी, कहिना, नदिया तीर के पटुआ भाजी, पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा, मट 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 करथे ओ। अभी मामी मन मोर साथ का कहे? काबर नहीं करबो? काबर नहीं करबो? वही, वही। खावे, खावे दुल्हन डौका मेघना आँखी। त लाए हस त तैं उंखर बर। हम ना लाए, इतना सारा लाए। सुवासा हा सब सवांगा ल अमराए जात हे दुल्हन बर, त ए दे दुल्हा डौका मटमटावत पीछू पीछू जावत हे। एक जगह बैठ ना, आए बिहाव होही त जाबे। ए दे इंखर बरतिया गाड़ी, चिंटू चघत हे। हन बेटा, मोर चिंटू गाड़ी बुकिंग होथे बरात जाए बर, है ना? जेन जेन ला गाड़ी बुकिंग करवाना हे, त चिंटू के गाड़ी हर समय उपलब्ध हे, है ना? दुल्हन तैयार होके निकलत हे, अब्बड़ सुंदर दिखत हे दे। आहा, मोर गोलू भैया घर के दे। आहा, मोर गोलू भैया मन घर। एला मिल गे नाश्ता। सबे झन ला मिल गे का नाश्ता? आई, एहू मन ला मिल गे। अभी दुल्हा डौका मन ला पतरी बस ला धरा दे हो दे, देख ले। पतरी ल धरा के, ए दे पतरी ल धरा के बैठार दे। ऐसे खाते नहीं कर। ओ, सुवासा हो ना, दुल्हा डौका छोड़ही ना, तेन में खाही सुवासा। है ना? रतिया मन हो दे, अभी लटपट में उठत हे हाथ धोए बर। अउ सुवासा ह बिन हाथ धोए खाही का? हैं? अरे तोर दुल्हा डौका ले कोनो नहीं भागे, बैठार दे थोकन। ए दे बरतिया मन खाए ल बैठे हे, त ममा दाई ह ई मन ला खाए नहीं देथे, का कहिके भड़त हे, ले ममा दाई सुना दे थोकन। करिया करिया दिखथा बाबू, करिया हट के। बने खावा कहत रे, बने खावा कहत। हाँ। का रे, अत्ती ल मारंव तोर, पकाती ल मारंव तोर। नरवा म धो ले गोड़ तोरे बहिनी के, तोरे बहिनी के नाव ला बता देबे गा, पाछू घर जाबे। घर जाबे कतना? लागे हो ना भाई, पहली बार। ले न त मैं बता देंव, एकेच बात हे, है ना? है ना भाई, हाँ। पकाती ल मारंव तोर, पकाती ल मारंव तोर, नंदिया म धो ले गोड़, नरवा म धो ले। ओ दे, देख, गा दीस ना भाई। नंदिया म अगोर लेबे रे। आशा, ए सुवासा, खा रे दूल्हा डउका। ए, जो इल जूठा ल खवाथे गा। खावा दुनों झन मिल के, है ना? 5 रुपया। निकाल के रख त फेर। निकाल बैग। आ बेटा, आ मोर पास आता है। एक झन में का है ना, पानी बादर उठे लगही, त जल्दी से निपटा लेथन। अभी हमर घरो के बूता ह बचे हे, अभी रन भन परे हे, बर्तन मन ह नल मेरा मजाए धोआए नी हे, अउ घरो दुआर ला बाहरे लगही हे। देखा कचरा पूरा बगर गे हे, दे नाश्ता पानी के। ये दादा राजकुमारी। नहीं बेटा, का बोलिस बेटा? बोल दे। भाभी। भाभी बोलिस हे ना? हाँ, भाभी बोलिस हे। बुआ। नानी। अम्मा ला ना, ये सुहाना मन के संग म रह रही के ना, अम्मा ला ना बुआ कहे सीख गे हेवे। चल, चल जाबो अब। पर नाना वाली साड़ी पहिरत हे का होदे? टिकावन, टिकावन टिकू कहिके साड़ी पहिरत हे। लइका मन के शौक सही में बहुत अच्छा लगथे ना देख के। सुवासे सुवासा के पता नहीं के भगवान बैठे हे। अउ टिकावन देवइया मन ओमन पहुंच गे होदे। सुवासिन मन पूरा पहिर ले हे ना। ओ तो सुहाना साड़ी पहिने लगी। हमर पारी हे ना जी, हमन टिकबो, का टिकथन बता दे, का टिकथन? फटफटी। फटफटी। कहाँ हे फटफटी? ए दे, ए दे, आगे हमर फटफटी। ए दे, एक झन अउ टिकावन टिकइया। काकर, काकर गठ जुड़त हे? मोर भतीजा बहू हे, भतीजा हे। देखा। झाऊ। बड़ा, बड़ा हाथ से सनी हे। अम्मा एकर गठ जोड़ दिए हे, ए दे। ए दे। पीतल के बाल्टी हे। का बाल्टी? पीतल के। ए ह हौला हे कहिबे। ए ह हौला हे। सोना के। चल, चल, चल। अगर तैयार हे, जल्दी विदा दो यार। तभी सब झन गोठियाथन का तो। अभी सब झन फोटो खिंचवात।